कैसे कुकुर टाइप के एक झन खाथस बे? दोस्ती यारी ला भी समझना चाहिए ना। ए, धर बे। ले। चालू अपन नवा, मोला चिरहा। ऐसे कर ना, एक आध दिन हमार घर घूमे बर आ ना। मैं नहीं आंव। काबर? अरे, इतना रद्दी लगथे, वो कुकरी पोसे हो यार, उही कर हागत, उही कर खात, मोला मजा नहीं आया। भाले हमार बाड़ा ल देखे हस? हाँ, केदे वाले ला? पीछे वाले ल बे, ब्यारा वाले ला। हाँ, हाँ, हाँ। ओला तो हमन फोर के भाले कुकरी फार्म खोल डरे हन बे। अरे दादर, त एक ठो कुकरी में कहाँ फार्म खोल डारहू बे? अबे सफेद सरकारी वाले कुकरी आथे ना। अच्छा, अच्छा, बॉयलर, बॉयलर। हाँ, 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 हाँ। पूरा भाले कच, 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 कच करत हे कुकरी मन ह। अच्छा। हाँ, समझे? हाँ। एक दिन हमर काका कथे, "आले अतका बड़े हम कुकरी फार्म खोले हन, आई जाके देखना चाहिए का हाल चाल हे ते।" जाके देखिस हमर काका घूमत घूमत, सब कर एक एक ठन अंडा माड़े रहय। हाँ। हमर काका कथे, "देख रे भले कुकरी हो, तुमन ला अतना खवा खवा के नानकुन के बड़ जन कर डरेंव, अउ तुम भले आज ले एक ठन अंडा देथो यार।" ठीक बोली। है ना? हाँ। बिहान दिन में आहूं, सब कर दो दो अंडा रहना चाहिए। या। हमर काका बिहान दिन ठेंगा धर के पहुंच गे। अच्छा। अउ जाके देखिस ते सब झिन कर दो दो अंडा माड़े रहय। अरे दादा रे। एक झन कर एके ठन अंडा माड़े रहय। कैसे? हमर काका भड़क गे। हाँ। कस रे भले, हाँ। तोला गुन के जस के आई, अउ मोर ठेंगा के तोला अतका डर नहीं लागिस, जे एके ठन अंडा दे हस? त वो का कहा समझे? हाँ। ए तोर ठेंगा के कमाल ए दाऊ जी, जौन एके ठन अंडा दे हों। मैं कुकरी नो हों, कुकरा ओं ददा, कहाय बे। ते केहे त मोर सुरता आ गे। हमरो इहाँ काका फार्म खोले हे। हाँ, हाँ। ऐसे ऐसे कुकरी ला हे, एकदम टाइमिंग। अरे, बड़ टाइमिंग वाले। हाँ। सोमवार से लेकर गुरुवार तक एक अंडा देथे। हाँ, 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 हाँ। अउ गुरुवार से लेकर शनिवार तक दो अंडा देथे। अब बता, रविवार के के अंडा देत होही? तीन अंडा दिही। कहाँ तीन अंडा दिही बे? कैसे नहीं दिही बे? वो दिन तो संडे। अरे हाँ यार, भाले। छुट्टी। हाँ, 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 छुट्टी, छुट्टी, छुट्टी। हाँ, त तुंहर इहाँ काका ह दारू पियल छोड़िस? कहाँ छोड़िस यार, ओकर तो अउ एक डोज बाढ़ गे भाले। कैसे जी? अरे कोई दवाई करत हन, माढ़बे नहीं करत हे। अरे मोर पास एक से एक दवाई हे। हाँ, हाँ, बता, बता, बता। सबके इलाज माटी तेल। ऐसे? लकवा होगे फट से एक कप माटी तेल, हाँ, हाँ, हाँ। मिर्गी होगे माटी तेल, कोई मान लो बात जहर पी डारिस, डेमो करान माटी तेल। अरे हाँ। दारू पी के आथे, एक आध दिन चुप्पे चाप माटी तेल नहीं पिया देते? ते माटी तेल कथस रे, त हम एक दिन पेट्रोल ला पिया दे रे। अरे वाह, फेर का होइस भाई? अरे हमर काका के एवरेज बाढ़ गे। आहा, 40 के रहिस ते 50 के होगे का? हाँ, कोन जनी पेट्रोल वाले का माटी तेल ला मिला रहय, का करे रहय, ते हमर काका रात भर कुरिया म धुआं देबे। हाँ, तोर काका के आइल ला चेंज कराबे। अरे अब सीधा सर्विसिंग में लेगबो हंसमुख कर भोले हाँ, त चल ना, पेलत पेलत लेग जाथन। ऐसे ना, हाँ, चल, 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 चल।